छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करा। जय जोहार। जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संगी ईश्वरी अउ अब बेला हे खबर छत्तीसा के, त आवव शुरुआत करथन। लगातार मौसम म होवत बदलाव ले ए दिन प्रदेश के संग ग्रामीण अंचल म भी ठंड के कहर जारी हे। त उहें बालोद जिला म भी मौसम के लगातार बदलाव ले लोगन मन परेशान हे अउ इही कारण ले लोगन मन ठंड ले बचे बर घर, चौक अउ चौराहा म बिहनिया अउ मझनिया अलाव जला के हाथ सेकत नजर आवत हे। त उहें कड़ाके के ये ठंड म जिला प्रशासन कति ले नगर अउ गांव मन म कोनो जगह अलाव जलाए के व्यवस्था नइ करे गे हे। लोगन मन एती ओती ले लकड़ी बटोर के खरीद के अलाव जलावत हे। अउ मोर उमर करीब 79 साल के होत हे, अउ अइसन ठंड में अभी तक के नइ देखे रहंव। ये उल्टा जइसे जम्मू कश्मीर में होत रहिस, वइसे टाइप के तरफ भी ठंड इतना अउ इतना कोहरा इस साल प्रवेश किया है, जिससे हर फसल को नुकसान है भाई। ऐसी बात नहीं है, बहुत फसल को नुकसान हो रहा है और बारिश से होने से बहुत क्षति हो रहा है किसानों की। यहाँ ठंड बहुत ज़्यादा पड़त हे शीतलहर के कारण और वर्षा के कारण, और यहाँ पर ना हम लोग अंगीठा जला जला के हम लोग आगी ताप ताप के अपना ठंड को मतलब ये कर रहे हैं। बहुत ठंड पड़त हे, हमर रात अउ दिन आगी अंगेठा अउ गरम कपड़ा अउ हमर पूरा जतिक थरहा, धान थरहा अउ साग भाजी ला सब नुकसान पड़त हे। अउ नुकसान हमन तो अभी ये मूल्यांकन करी नहीं जा सकन कि कतिक अउ नुकसान हो जही। अउ लोग लइका मन पूरा सब आगी अंगेठा में सब बइठे हे। एक चौथाई आदमी आज तो दिन भर कल से नहाए नहीं ठंड के नाम से।